रायपुर म संगी हो, आप मन के स्वागत हे। अइसना रायपुर शहर म, जेला छत्तीसगढ़ के सबसे साफ, स्वच्छ और सुरक्षित शहर माना जा सकत रहिसे, लेकिन अइसना शहर में कुछ होथे अइसना कि जहाँ मेर भूमाफिया, गुंडा और अइसना असामाजिक तत्व के लोगन मन ला सरकार संरक्षित करथे और जब ओमन कब्जा करथे तो ओमन ला बढ़िया से फूल माला के साथ स्वागत करथे, ओमन संग फोटो खिंचवाथे। लेकिन जब गरीब आदमी अपन रहे बर, अपन लइका मन बर, सुते बसे बर, पढ़ाई करे बर आशियाना बनाथे, सरकार ओला तोड़ देथे। लेकिन ओकर बाद सरकारों के ला एक बात ध्यान में रखना चाहिए कि तुमन जब तोड़त हव तो ओकर बाद जो है ओमन ला एक आशियाना दो, ताकि ओमन उहाँ जाके रह सके। लेकिन अइसना कहूँ नहीं होए कि आप मन तोड़ दे हव, फिर कहथो कि एक साल बाद आप मन ला आशियाना दे जाही। हम छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के नवागांव सेक्टर 27 में खड़े हवन। यहाँ कुछ होइस अइसना है कि आप मन खुद देख के दहल जइहो। होइस का है, अपन बात ला देखो कि एमे जो सामान रहिस हे दबे के दबे रह गए हे, जो लोगन मन के खाए पिए के व्यवस्था नहीं है और लोगन मन जो लइका मन हावे ओमन स्कूल तक नहीं पहुँच पात हे। त अइसना पूरा घटना में आप मन का बताहू सरकार ला? आपू मन के जिम्मेदारी बनथे कि सरकार कना आपू मन सवाल करो, काबर कि एहू मन हमन अउ आप मन असन इंसान है।